शिवांशु रिकॉर्डिंग स्टूडियो बानावर किशुनगंज। मिक्स बाय मनीष आर्या। आगे पड़े हे हम ना जाइबे मैया काहे बेटी कह लाओ। आगे पड़े हे हम ना जाइबे मैया रखिले सिलेटवा के आगे चुम्मा मांगा हकौगे मैया मस्टरवा के बेटवा के। आगे चुम्मा मांगा हकौगे मैया मस्टरवा के बेटवा के। आगे खाए लागी देहोगे मैया कौची दे बेटी खाए लागी देहोगे मैया रोज चॉकलेटवा के। आगे चुम्मा मांगा हकौगे मैया मस्टरवा के बेटवा के। आगे चुम्मा मांगा हकौगे मैया मस्टरवा के बेटवा के। मस्टरवा के बेटवा के। देखी देखी हमारा उता काना खींचाला बहू रुपया पैसा दे के छौड़ा हमारा खुशाला बहू सुनने मैया। आगे देखी देखी हमारा उता काना खींचाला बहू रुपया पैसा दे के हमारा उता खुशाला एक मना करे कि मैया उखाड़ लिए छोटावा के। एक मना करे कि मैया उखाड़ लिए छोटावा के। आगे चुम्मा मांगा हकौगे मैया मस्टरवा के बेटवा के। आगे चुम्मा मांगा हकौगे मैया मस्टरवा के बेटवा के। मस्टरवा के बेटवा के। राजा राव सना के निहत है खराब गे पढ़े में है कई सीनियर यही से देही ना जवाब गे देही ना जवाब गे। आगे राजा राव सना के निहत है खराब गे पढ़े में है कई सीनियर यही से देही ना जवाब गे। रीतेश दीवाना अपने आप के बुझा है कैसे ठवा के। रीतेश दीवाना अपने आप के बुझा है कैसे ठवा के। आगे चुम्मा मांगा हकैगे मैया मस्टरवा के बेटवा के। आगे चुम्मा मांगा हकैगे मैया मस्टरवा के बेटवा के। पढ़े ना जीव मैया। शिवांशु रिकॉर्डिंग स्टूडियो बानावर किशुनगंज।